Next. सलाम अलैकुम। वालेकुम अस्सलाम। डॉक्टर साहब आवे हैं? जी, वेहो। डॉक्टर साहब। थोरो परते थी वेहो। परते में हाँ? थोरो परते। छो मो धप थी अचे? जी। हाँ। बस अञा थोरो। हाणे ॿुधायो। अञा थोरो पोइते थियां। बस हाणे ॿुधायो तव्हांखे थियो छा आहे? मूंखे डॉक्टर साहब अलाए छा थी वियो आहे। मां ॾींहुं सुम्हां थो त मूंखे ईअं ॾींहं जा तारा नज़र था अचनि। हा, जॾहिं मां सुबुह निंड मां उथां थो मूंखे रुॻो ओफराटा, अंडा फ्राई ऐं अलाए तहामनि जा तहाम नज़र था अचनि, पर मूंखे हींअर कुझु बि नज़र नथो अचे तोखां सवाइ। मूंखे तव्हां छॾियो, तव्हां इहो ॿुधायो त तव्हांखे बीमारी कहिड़ी आहे? ऐं मूंखे नाहे ख़बर त मूंखे बीमारी कहिड़ी आहे। ॾिसो न मूंखे। तव्हां ॿुधायो त सही तव्हांखे थियो छा आहे? मां त तव्हांखे ॾिसां थी, पहिरियों तव्हां ॿुधायो त तव्हांखे छा फील थो थिए, छा था मतिलबु तव्हां छा था सम्झो त तव्हांखे छा थियो आहे? मूंखे अलाए छा थो फील थिए, तव्हांखे ॾिसी मूंखे अलाए छा थो फील थिए। मूंखे ॾिसी छा थो फील थिए, छा थो फील थिए तव्हांखे? अच्छा मूंखे इहो ॿुधायो त तव्हां डॉक्टर आहियो न? जी हा, मां डॉक्टर आहियां। मां तव्हांखे छा थी लॻां? डॉक्टर आहियो न, तव्हां विड़ो छो था, प्यार सां ॻाल्हायो न। मां डॉक्टर आहियां बाबा, मां तव्हांखे छा बकरी थी नज़र न अचां? बाबा न चओ न, तव्हां डॉक्टर आहियो न? ठीकु आहे, तव्हां नथा ॿुधायो मूंखे चेक न करण। न न न न, कावड़ न कर। मूंखे चेक करण कावड़ ॾियो न बाबा। कर, तूं कावड़ न कर, तुंहिंजी हाणे चुप करे वियो। हा, मूंखे ॾिस। चुप करे वियो, हा, ॾिस। मूंखे चेक करण ॾियो। ॾिस, ॾिस। थोरा साह वॾा खणो। एॾा वॾा न बाबा, इंसाननि वारा साह खणो। आस्ते खणो, आस्ते। ठीकु आहे। हा। वात खोलियो। वात खोलियां। वात वॾो खोलियो। हा। एॾो वॾो न बाबा। अब अलाए किथां आ कयो। हा। बंदि कयो, बंदि कयो वात। चुप करे वियो। वाह। ओहो, बुखार बि नाहे, तव्हांखे बीमारी कहिड़ी आहे? होॾे मुंहुं कयो, होॾे मुंहुं कयो। केॾे? होॾे मुंहुं कयो। अच्छा। होॾे मुंहुं कयो। हेॾे, हेॾे। आ, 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 मारे ॾिए था। तव्हां जहिड़े मरीज़नि खे त मारणु ई डॉक्टर खपे। साहब, डॉक्टर, डॉक्टर साहब, डॉक्टर, डॉक्टर। मूंखे तव्हां में का बि बीमारी नज़र नथी अचे। हा। तव्हां मूंखे पंहिंजे वात सां पाण ॿुधायो। हाणे मुंहुं त तव्हां तव्हांखे थियो छा आहे? हाणे मूंखे ॿुधायो तव्हां ॾे मां मुंहुं कयां? जी बाबा, हेॾे मुंहुं कयो। अरे बाबा न चओ न, बाबा न चओ। अस्तगफिरुल्लाह, तव्हां मूंखे ॿुधायो तव्हांखे बीमारी छा आहे? मूंखे तव्हां में का बि बीमारी नज़र नथी अचे। तव्हां मूंखे बाबा न चओ, अॻु में मूंखे बाबा न चओ, मरीज़ चओ। चलो, अदा तव्हां हेॾे मुंहुं कयो। अदा न चओ, मूंखे अलाए कहिड़ियूं उम्मीदूं आहिनि डॉक्टर साहब। चलो ठीकु आहे चाचा, तव्हां मुंहुं हेॾे कयो। अरे, चाचा न चओ, मां कोन कंदुसि मुंहुं। अॻु में मूंखे चओ मरीज़ हेॾे मुंहुं कर। ओ चरिया मरीज़ मुंहुं हेॾे कर। अच्छा, अच्छा। हाणे ॿुधायो तव्हांखे बीमारी कहिड़ी आहे? मूंखे तव्हां में का बि बीमारी नज़र नथी अचे। हाणे ॻाल्हि इहा आहे डॉक्टर साहब। जी। मूं कुझु अरसो पहिरियां हिकु बेवा सां शादी कई। ठीकु आहे? ठीकु आहे। उन जी हिकु जवान धीउ हुई, उन सां शादी वरी मुंहिंजे पीउ करे छॾी। ठीकु आहे? ठीकु आहे। हाणे इन हिसाब सां मुंहिंजी बेवा जेकी ज़ाल हुई, हुन जी जवान धीउ सां मुंहिंजे पीउ शादी कई। इन हिसाब सां मुंहिंजो जेको पीउ हो उहो मुंहिंजो नियाणो थी वियो। अच्छा। ठीकु आहे? हाणे उन्हे मां धीउ ॼाई। मुंहिंजे पीउ जे घर, माना त जीअं मुंहिंजी ज़ाल जी जेकी धीउ हुई, जंहिंसां मुंहिंजे पीउ शादी कई, उन मां धीउ ॼाई। उहा मुंहिंजी धीउ जेकी हुई उहा मुंहिंजी थी वई, माना त हाणे भेण। अच्छा। ठीकु आहे? हाणे भेण थी वई त मुंहिंजो जेको हाणे जंहिं मां बेवा सां शादी कई, उन मां पुटु ॼाओ। هاڻي منهنجو پٽ منهنجي پيء جو ٿي ويو سالو. اڇا. ٺيڪ آ. ٺيڪ آ. منهنجو پيء منهنجي پٽ جو سالو ٿي ويو. هاڻي منهنجي پٽ جي جيڪي ڌيء هئي، اها منهنجي پٽ جي معنيٰ ته ٿي وئي معنيٰ ڦوڦي. اڇا. ٺيڪ آ. ڦوڦي ٿي وئي ته هاڻي انهي حساب سان جيڪي منهنجي گهر واري هئي انهي جي جيڪي ڌيء هئي جنهن منهنجي پيء سان شادي ڪئي منهنجي پيء جي گهر جيڪي هو ڌيء ڄائي اها معنيٰ هن پاسي کان منهنجي ڀيڻ ٿي وئي ڄڻ ته منهنجي اها ٿي وئي پنهنجو منهنجي سس جي. بس بس بس. ڇا ٿيو؟ ڇا ٿا چئو؟ ڇا ٿي ويو؟ اوف! اٿو هتان، وڃو. توهان جو علاج ڪنهن وڏي سرجن کان ڪرايو، منهنجي وس جي ڳالهه ناهي. ها؟ منهنجي وس جي ڳالهه ناهي، ڪنهن سٺي ڊاڪٽر کي ڏيکاريو. نه ڊاڪٽر صاحب. وڃو، ڪنهن جينٽس ڊاڪٽر کي ڏيکاريو، وڃو. ڇو؟ اٿو، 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 پليز وڃو، وڃو، وڃو. توهان وٽ منهنجو علاج ڪونهي. وڃو، نه ته ٿوري دير توهان اڃا ويٺا هو ته مون کي پنهنجو علاج پاڻ ڪرڻو پوندو. پوء مان نه ڇا ڪيان؟ پوء نمبر ته ڏيو نه مون کي. مان توهان کي نمبر نٿي ڏيان. منهنجي جيڪي بيواهه هئي ان جي جيڪي ڌيء منهنجي پيء سان شادي ڪئي، معنيٰ هو جيڪو منهنجو ڌيء سان شادي ڪئي ته منهنجو پيء منهنجو سهرو ٿي ويو. ڌيء سهرو ڇا؟ وڃو هتان. وڃو پليز. وڃان. وڃو. ڪاوڙ. جي وڃو هتان. پوء ڪاڏي وڃان؟ توهان کي ڪا به بيماري ناهي. پاڳل خاني ۾ وڃي داخل ٿيو. وڃو. هلو. ڌيء سان پٽ شادي ڪئي وري پڦي وري ڏاڏي وري ناني وري ڏاڏي وري سالو وري ڌي وري پڦي وري چاچي وري مامي وري ڏاڏي وري چاچي وري پڦي وري ڏاڏي وري مامي وري ناني وري ڏاڏي وري ڏاڏي.